बिकट ठंडी हे अम्मा। आ घुस तो ते हा। अरे जावन दे ना अम्मा। आ जा तो स्वेटर ला पहिन के आबे, जा। हाँ अम्मा। अरे कइसे मेर कैमरा करिया आथे यार, हैं? सकल ही करिया हे का रे? हाँ, ये देख। अरे का करत हस मामा? अरे भांची, शायरी वाला एक ठा वीडियो बनाना हे मोला, देखत हंव कैमरा कोन मेर बढ़िया आथे। अच्छा ठीक हे मामा, महूं सुनहूं शायरी। हाँ दादा, हाँ मत बैठ ते, जा तो, जा तो ते, कैंची असन बात ला काटथस ते, मोर बेइज्जती करवाथस ते, जा भाई। नहीं, नहीं, हम नहीं सुनान शायरी, जा। वाह मामा, एक ही बार तो करे मामा, ए दारी नहीं करंव मामा, सुना। ए दारी कहूँ करबे ना ते सोच ले, हाँ, अपन जान के सुनात हंव तोला। देखबे भांची, बनाबो, ठीक हे। अरे जो बिहाव में जूता ल चोराथे ओला साली कहिथे। वाह, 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 वाह। अरे जेन बिहाव में जूता ल चोराथे ओला साली कहिथे। अब पूरा गांव भर के मोर मामा ला भिखारी कहिथे। कइसे मामा? ते कभी नहीं सुधरस भांची ते हो। बड़ा शायरी मारत हे कोलवा।